सची माताजी तुम्ही स्टार्ट करेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती इति नामिने. श्री वार्षभानवी देवी दयिताया कृपाब्धये कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः. माधुर्योज्ज्वल प्रेमाढ्य श्री रूपानुगा भक्तिदा श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे रूपानुगा विरुद्धाप सिद्धांत ध्वान्तहारिणे. नमो गौरकिशोराय साक्षात् वैराग्यमूर्तये विप्रलम्बार सांबोधे पादाम्बुजाय ते नमः. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगवराय ते. गौरवीर्भव भूमिस्त्वं निर्दिष्टा सज्जन प्रिया वैष्णवा सर्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो महावदन्याय कृष्ण प्रेमा प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्तांक्यं नमामि भक्तशक्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. जयतां सुरतो पंगुर्मम मंद मतेर्गति मत्सर्वस्व पदाम्भुजौ राधा मदन मोहनौ. दिव्याद् वृन्दारण्य कल्पद्रुमादः श्रीमद्रत्नागार सिंहासनस्थो श्रीमद् राधा शील गोविंद देव्यो प्रेष्ठालिभि सेव्यमानो स्मरामि. श्रीमान् रासरसारम्भी वंशीवट तटस्थिता कर्षण वेणु स्वनैर्गोपीर् गोपीनाथा श्रिये स्वनः. तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. आता श्री शिक्षाष्टकम सांगू का दीपा भट माताजी येतस. आजी दीपा भट माताजी तंगेले जन्मदिवसू तांका हॅपी कृष्णा कॉन्शियस बर्थडे माताजी. तुमका आम्ही पुरजनांना हरे कृष्णा महामंत्र म्हणू माताजी काजी आम्ही इन्व्हाइट करूया. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. ओवर टू यू माताजी.
हरे कृष्ण माताजी आणि सगळा थँक्स तुमगेला आशीर्वाद सदैव जाय म्हाका. हरे कृष्ण. आज श्री चैतन्य महाप्रभू बरयलेले श्री शिष्टाष्टकम म्हणटस. हरे कृष्ण. चेतो दर्पणं भव महा दावाग्निर्वापणम् श्रेयः कैरवचन्द्रिका वितरणम् विद्यावधू जीवनम् आनन्दा बुद्धिवर्धनं प्रतिपदम् पूर्णामृता स्वादनम् सर्वात्मस्नम्पनं परं विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम् नामकारी बहुधा निज सर्वशक्ति स्तत्रार्पिता नियमितः स्मरणेन कालः एतादृशी कृपा तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरि. न धनं न जनं न सुन्दरी कवितां वा जगदीश कामये मम जन्मनि जन्मनीश्वरे भवतात् भक्तिर् अहेतुकी त्वयि. अयि नन्दतनुज किङ्करं पतितं मां विषमे भवाम्बुधो कृपया तव पादपङ्कज स्थित धूलिसदृश्य विचिन्तय नयनं गलदश्रुधारया वदनं गद्गदरुद्धया गिरा पुलकैर्निचितं वपुः कदा तव नाम ग्रहणे भविष्यति. युगायितं निमेषेण चक्षुषा प्रवृषायितं शून्यायितं जगत् सर्वं गोविन्द विरहेण मे. आश्लिष्य वा पादरतां पिनष्टुमाम् अदर्शनान् मर्मतां करोतु आतुलं पटो मत्प्राणनाथस्तु स एव नापरः. यथा तथा वा विदधातुलं पटो मत्प्राणनाथस्तु स एव नापरः.
कृष्ण हरे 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 राम हरे कृष्णा माताजी तंगे लाइन गेलिके म्हणू धन्यवाद विद्या माताजी आणि दीपा माताजी दोघांकही ओव्हर टू यू दीक्षा माताजी तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्णा धन्यवाद गायत्री माताजी आज जॉईन जाल्ले सकळ बांधवाक हांव स्वागत करता कृष्ण लुडगस काणू प्रभुपाद लुडगस काणू गुरुदेव लुडगस काणू आयचे दिसा सेशन स्टार्ट करूया आज मी चैतन्य महाप्रभून बरयले शिष्टाष्टकमाचे 8 श्लोकाचे फर्स्ट 2 लाईन शिकचे वत्तासाची तज्जे पुशी सुरेरी आम्ही लास्ट क्लास आदल्ले 7 श्लोकांतू कसं शिकली ती म्हणून एक पटी सान रीतीरी हांव सार दिता 7 श्लोकांतू आमकां लास्ट 2 लाईन शिकलेले आसा हर ग्रेस रुक्मिणी प्रिया माताजी तांणी चंदुकोन सांगिल्लें आसा 7 श्लोकांतू माताजीन आमगेले भितर आशिल्ले परमात्माक सोलाक कशी प्रसन्न करचे म्हणून शिकलेलें आसा तशीची साधका अवस्थे दाखवून सिद्ध अवस्थेरी कशी पावचे म्हणून चंदुकोन सांगिल्लें आसा तशी साधका अवस्थे दाखवून सिद्ध अवस्थेरी पावतना आमगेले दृढ भक्ती शुद्ध भक्ती प्रेम भक्ती कशी आसका म्हणून सांगिल्लें आसा तशी साधका अवस्थे दाखवून सिद्ध अवस्थेरी पावलेले भक्तगणाले उदाहरण जावन नारद मुनी हांगेले फुडली जन्मांतू तांणी साधूल संग जावन तांकां कशी आत्म साक्षात्कार मेळ्ळे म्हणून एग्जाम्पल दिलेलं आसा तशीची परीक्षित महाराज हांनी सुखदेव गोस्वामी हांगेल तोंडा दाखवून श्रीमद भागवतम ऐकून कशी तांणी देवल प्रेम भक्ती पावली ती म्हणून ऐकलेलं आसा तशीची अनेक एग्जाम्पल म्हळ्यार गोपेस तांणी कलिया कतारी कशी कृष्णाल वटू तांगेल प्रेम भक्ती आशिल्ले कृष्ण नाशी तांगेले विरह कशी आशिल्ले म्हणून आम्ही ऐकलेलं आसा तशीची आम्ही राधा राणी कथा ऐकलेलं आसा राधा राणीक निमगील तेदना सेपरेशन जाय की अटॅचमेंट जाय की म्हणून निमगिलेल तेदना ती सेपरेशन अडना कसले की कशी आमकां घरांतू कोणाले वट आसून तांणी नातील तेदना सकड कडे तांणी दिसता ती तशीची ती वरेक सकड कडे कृष्ण दिसताशिल्लो म्हणून तिणें सांगिल्लें आसा तशीची आध्यात्मिक लोका पावका जलरी प्रभुपादन बरयल्ले श्री कृष्ण भावनामृतांतू 4 मेन इम्पॉर्टंट ते आम्ही फॉलो करता म्हणून माताजीन चंदुकोन सांगिल्लें आसा ते 4 पॉइंट म्हळ्यार 16 माळ जप आम्ही श्रद्धेन भक्तीन सांगता सेकंड वन आम्ही भक्तगणाले संग करता थर्ड वन आम्ही 4 रूल्स फॉलो करता 4 म्हळ्यार आम्ही व्हेरी कस्ट स्टेज म्हळ्यार अष्टनिवृत्ती ते आम्ही फॉलो करता हे 4 फॉलो केल्यार आम्ही आमगेल इगो सोडू अहम सोडू हांव म्हणलें सोडू आध्यात्मिक लोक पावचेक साधी जाता म्हणून माताजीन चंदुकोन सांगिल्लें आसा आज आम्ही शिष्टाष्टकमाचे फर्स्ट 2 श्लोक सांगचे वता आसा ती शिकचे वच्चे आसा ती श्लोक एक पाटी हांव सांगता अश्लिष्याव पदार्थां पिनास्तु मम आदर्शान् मर्महतां करोतु वा यथा तथाव विधातु लंपातो मत प्राण नथोस्तु स एव नफार हाजी फर्स्ट 2 लाईन्स शिकचे येता सती शिकोचे येता सती हर ग्रेस जननी देवीदासी हांगेल कार्मिक नाव जावन आसा जय श्री कामत हांनी हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराज तांगेले शिष्य जावन आसा ती हांनी हिज ग्रेस लक्ष्मणदास प्रभुजी हांगेले धर्मपत्नी जावन आसा ती तशीची हांनी लेट हिज ग्रेस गोविंद रामदास प्रभुजी आणि हर ग्रेस विलासिनी देवीदासी हांगेले धू जावन आसा ती हांगेले हांका 2 चेडू आसा ती हे दोन्ही चेडू मंगळूर इस्कॉनांतू रेग्युलर क्लास घेता आसा ती
माताजी हन्नी कॉमर्स ग्रॅज्युएट जावन आसा ती मंगळूर कुडुपु कट्टे जगन्नाथ बलदेव सुभद्रा माई टेंपल अंतू ऍक्टिव्ह मॅनेजमेंट मेंबर जावन आसा ती. तशीच हांनी परबे वेळारी इस्कॉन मंगळूर इस्कॉन अंतू कीर्तन प्रोग्राम दवरता आसता ती. तशीची श्रावण मासांतू तुळसी महात्मेरी सेशन दिल्लेलें आसा. कृष्ण लीला भक्त लीला भगवत चॅप्टररी झूम प्लॅटफॉर्मारी आमकां सेशन दिलेलें आसा. तशी माताजी आमकां कंटिन्यू आमगेले कॉन्टॅक्टार आसा ती झूम प्लॅटफॉर्मारी. माताजी हांव तुमकां स्वागत करता सर. हरे कृष्ण महामंत्र सांगून. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्णा. ऐकत नव्हे? हा माताजी ऐकतच. हरे कृष्णा. सगळ्यांक मंगलाचरण करूया. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांक. प्रप्रथम जावन हांव गेले गुरु महाराजाले चरणारविंदाक नमस्कार करून तांगेलो आशीर्वाद मागून घेतस. तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य श्रीला प्रभुपाद हांगेले चरणारविंदाक नमस्कार करून आशीर्वाद मागून घेवन आणि अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आशिल्लो तो परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक कोटि कोटि वंदन करून आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग मेळटस. फुडल्याचे सुमार वार तुकून तुम्ही चैतन्य महाप्रभून बरयलेले शिक्षाष्टक हज वैरी तुम्ही ताजे अर्थ सकड मना करून घेता संती. आजी आम्ही कडेरचे श्लोक सांगचे. हे भक्ती मार्गांतू कशी आम्ही उन्नती पावयत ताजी प्रक्रिया कशी म्हणून सांगून आम्ही हे 8 श्लोका मुखांतर शिकता संती. आता आजी कडेरचे श्लोक म्हणतात केदनाय तुमक गोतस खंयचे एक विषयांतू कडेर म्हळ्यार ते क्लायमॅक्स म्हणटाना चिके कष्ट असता. म्हाकाय सांगूक हांव कितली मना करून घेतला ते हांव प्रयत्न करता तुमकां सांगून दिवच्याक. तुम्ही तशीची चिके मन दिवन आयकल्यार प्रयत्न करूयात मना करून घेवच्याक. इत म्हळ्यार या भक्ती मार्गाचे हायेस्ट लेवल म्हाका कशी सांगचे म्हणून कळना जाल्यार हांव प्रयत्न करता. शास्त्रांत कसं सांगला म्हळ्यार खंयचे कष्टा काम असो ते चैतन्य महाप्रभूले उडगास काढली म्हणून जाल्यार ते सुलभ जातकय. अन्यथा आम्ही सुलभ नव्हे
कशी सांगी येता म्हणले कोण कशी कोरी येता म्हणले कोण तागेले विस्मृती केली म्हणजे तागेले उडगास काणी म्हणजे ते कष्ट जतके विपरीत जतके ते कष्ट जतके सुलभ म्हणलेची मात्र मी श्री चैतन्य महाप्रभुले उडगास काढका म्हणून चैतन्य चरितामृत सांगतस. कथंचन स्मृतिर्यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृतिर्विपरीतं स्यात् श्री चैतन्यम नमामितम. ते देखो नो आम्ही चैतन्य महाप्रभुले आज उडगास काणू हे काम सुलभेरी मना करून घेऊया. हे शिक्षाष्टक कसं म्हणून आम्ही सुरेरी मना करून घेऊया. पुरा वेदशास्त्राचे उपनिषदाचे सार श्रीमद भगवद गीता. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. पुरा उपनिषदाचे सार भगवद्गीता म्हणून सांगेलच. हे कोण सांगेल? कृष्णान. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं. तो जगद्गुरु कृष्ण. कृष्णान आमका भगवद्गीत सांगताना तंतू मस्त नमने उपदेश दिला, आश्वासन दिला. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रता. सतत जाऊन मेगल कीर्तन करियंती. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच. केदनाय कंची काम करतानी मेगेले स्मरण करियंती. मागेरे मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु. मक्का नमस्कार गलियंती मेगेले उडगास केदनाय मनांत दवरून घेयंती. मक्क कसले खाताना जेवताना पुरा मक्का अर्पण करियंती. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पण. मक्कर्पण करियंती. कसल करताने कसल खाताने पुरा सांगला, मस्त सांगला. 700 श्लोकांतो जल्लेरी चैतन्य चरितामृतान कसं सांगला म्हणल्यारी आपणे ना आचरण करचे धर्म ते मात्र काही विंगड जनाक शिकोका. आपणे ना आचरण कोरणातील धर्म ते दुसरे जीवांक शिकोचे वचनकांती. एक स्पीकर आले नाजलरी एक जगद्गुरुले आचार्य आले धर्म कसं म्हणल्यारी दुसरे शिकत म्हणजलरी ते आपणे आचरण केलेले धर्म जावका. वटराशी सांगची एक कोरची एक नाही. आपने आचरी धर्म जीवेर शिखाया. आपने न कैल धर्म शिखाना न जाय. आपणे ना केलेल कर्म धर्म मात्र दुसऱ्यांक शिकैन जीवेर शिखाया तांक शिखायंती. नाजलरी शिकोच्या वचनकांती शिखाना न जाय. ते वेळारी कृष्ण लेखत काही हाव मस्त सकड सांगला जल्लरी हाव सांगेल हाव करनी. सततम कीर्तयंतो मा मेगेल भजन हाव करनी. मेगेल उडगास हाव काणी. मक्का कसले हाव अर्पण करनी. ते सकड कोरका जल्लरी कसं करचे. एक भक्त जाऊन येऊ का आम भक्त जल्लरी मेगेल उडगास काढियत. एक भक्ताल रूप आरे आम येऊ का. ते देखून कृष्ण लेखता आपण भक्ती करता. भक्ती कोरका जल्लरी भक्त भाव अंगीकार. आपणी भक्ती करवो भक्त भाव अंगीकार. एक भक्ताल भाव आम स्वीकार करता आणि भक्ती करता. आणि जना दाखयता हांव सांगेल पुरे आम कोरून दाखयता. भक्ती कशी करचे म्हणून हांव सांगून दाखयता म्हणून देव लेखता. ते प्रकार देव कसं करता. एक भक्ताले भाव ऍक्सेप्ट स्वीकार कोरनो तो तेच कृष्ण
चैतन्य महाप्रभू जाता. आता चैतन्य महाप्रभू हांगा या लोकांत येवका म्हणजे रे तिनी मेन रिझन आसा ते कसले म्हण आम्ही पळया. एक कृष्ण लेखत कई राधाय प्रणय महिमा कीदृशो. राधा केदनाई तगले उडगास करता तक मेळू येता भारी प्रीती तिका कृष्ण म्हणल्यारी तिगेल कसं नमने प्रीती ते मागचे अनुभव करका. केदन पळयल्यार ती उत्सुक मिगेल ಒಟ್ಟು ಮೇಳುಕ मिगेल ಸೇವೆ करूक पूरा गोपी सालंतवी राधेल प्रेम भारी उत्तम ते इत्ते ते कशे असताले ताजे एक महिम म्हाका कळका. तिगेले बरी हांवें कृष्णा प्रीती करता म्हण सांगून एक कारण. दोन्हीचे कृष्ण लेखता मेगेलंतू कसं नमुने एक माधुर्य कसं नमुने एक गोडसाणी अस तिका मेळची नमुन्याचे ती कसं नमुने ते आकर्षण अस मेगेलंतू ते म्हाका कळका नवे ते कळका जाल्यार हांव भक्त जावन येवका म्हण सांगून कृष्णाल मधुरिमा कसले मधुरिमा कीदृशो ते कसं म्हणू एक पळया अनुभव करया म्हणून ताजे कितें तरी सेकंड रिझन. आणि तिन्ही रिझन मस्त कारण असं कृष्ण चैतन्य महाप्रभू जावचेक तांतुले तीन कॉन्फिडेन्शियल गुप्त जावन आशिल्ले कारण. तिन्हीच कसं म्हळ्यार हांव तिका मेळताना हांव तिका स्पंदन करता रेस्पॉन्ड करता राधाक. राधा राणीक स्पंदन करताना ती कशी फील करता ते म्हाका कळका. ती खंयचे नमुने सूख अनुभव करता ते कळका आशिल्लें म्हाका. ती गडबडी करून ती सगळं सोडून सगळेची बाध्यते धार्मिक बाध्यते गराज बाध्यते पुरा सोडून ती धडधड म्हाका मेळू येता कशी ते कसं नमुने सूख ती अनुभव करता ते म्हाका कळका. उदाहरणाक आम्ही सान एक क्रूड एक्झाम्पल म्हणटा ती काही कंपेअर करू जायना हे जाल्यार मना वच्चे कितें हांव सांगून दिवचें तुमकां. आम्ही आता दुर्बळ एक साती वांटत ती म्हणले क्या रेनकोट दुर्बळ चेरडुवांक तेन्ना तो वांट आम्ही ऑड एकलो दुड्वाळ मनीस दुड्ड दिता 1 लाख रुपये दिता सगळा काही गांवां पुरा स्कूल आशिल्ले कडेन पुरा चेरडवां भूक आनी पुरा वांटी ड्रेस पुरा दी तेन्ना तो सांगता धनी लगी हांव काल वांटो चमकल ते चेरडवां तोंड पळोवंक आशिल्लें तांगेले ते अनुभव तांणी ते घेता आनी शिकोर खूश पावचे ते साती पुराशी पळोवची तांणी कसं खूश जाता म्हणून ते पळयतना आमकां आनंद जाता तांगेले ते आनंद पळोवन म्हणून तो सांगता ते खुद्द अनुभव करका म्हण जाल्यार ते धनी ना वचून ते दुर्बळे साथी की ते ड्रेस नातिले परकट घाल आशिल्ले त्या चेरडवांक नवी एक चौक चंद चौक दिता त्या चेरडांनी पळोवचे ते चौक ते अनुभव करचे ते अनुभव करताना ते पळोवन आमकां खूश जाता. तशीच कृष्ण लेखता हांव राधेक स्पंदन करताना ती कसं नमुने सूख पावता ते म्हाका अनुभव करका म्हण सांगून राधेल भाव घेवन हे कलियुगांतू हे कलियुगा जनाक उद्धार करूक चैतन्य महाप्रभू जावन येता. अशी आता आमकां ते तिनी कारण आम्ही मना करून घेतला. आणि अनेक एक कसं म्हणल्यार मना करून घेवका आम्ही भगवद्गीतेक आणि शिक्षाष्टकाक एक तुलन करून पळया एक वेइंग स्केला दवरून. भगवद्गीते कृष्णान सांगिल्ले केदना तो द्वारकाचे राय जावन आसतना कृष्णान सांगिल्ले मागीर तो कृष्ण वृंदावनाचे कृष्ण अनिकेची हायर लेवल तांचे गोपी सालोटो मेळना आसचिताणे तांगेल सकड आनंद पावचे उलयताना तांगेल खेळताना पुरा ते अनेक हायर लेवल
गोपी सालंतू राधे लोट्टू ताणे मिलन जाताना तो अनेक हायेस्ट लेवल ते कसं अनुभव तो प्राप्ती करता ते भारीची हायेस्ट लेवल आ रीते अनुभवसून अपास ते राधेक कशी जत्ता म्हणून कोळोक अवतार घेऊन आईलो चैतन्य महाप्रभू आणि काही हायर लेवल ते चैतन्य महाप्रभून राधेल प्रेम अनुभव कोरनो वृंदावना कृष्णने वृंदावनांतू राधेले प्रेम अनुभव कोरनो साक्षात्कार कोरनो सची सुत जाव नाही लो ते चैतन्य महाप्रभून आमक दिलेले ये 8 श्लोक ते व्हेरी व्हेरी हायेस्ट लेवल ऑफ भक्ती मना कोण घेवचक तागेल अनुग्रह शिवाय साध्य ना अनेक भगवद्गीते कोणा सांगिले अर्जुनाक एक हस्तिनापुराक निवासी कृष्णाले नित्यसक जावनाशिला अर्जुनाक हंगा कसं म्हणल्यारी चैतन्य महाप्रभू कडेरचे 15 वर्ष जगन्नाथपुरींतू असता ते गंभीरा म्हणून सांगून एक सान्य कुडांतू तितली तळमळ पावता कृष्णा कृष्णा खंय असतो खंय अस म्हणून सांगून कृष्ण खंय अस म्हणून सांगून वणत्येक वचून पळयलेल कुडले वणत्येक वचून माती दाडयत तशी ते रगत असत काय वणतेर पुरा तसे गंभीर स्थिती री कृष्णाक खंय अस कृष्ण कहा मोरा प्राणनाथ मुरली वदन कहा पाऊ कहा जाओ ब्रजेंद्र नंदन म्हणून सांगून एकदम वचून कळे बसता पळेल कुडले ते वचून माती दाडयता रडता असल अवस्थेरी त्यांनी ते राधेन तिगेले उत्तम सखी जावन आशिले ललिता आणि विशाख असपळे तांगेले अवतार जावन आशिले रामानंदरायनी स्वरूप दामोदर हंक संगिले ये विषय 8 श्लोक शिक्षाष्टक ऑडियन्स पळेन तुम्ही कितले हाय लेवलाचे म्हणून आणि जहा गोकंचे भगवद्गीत संगिले कुरुक्षेत्र युद्ध रणरंगांतू हंगा गंभीरांतू विप्रलंब क्षेत्र म्हणतात जगन्नाथपुरीक हंगा जगन्नाथू तुमका ते कहाणी गोत आसा आता सांगू गेल्यार अपास 1 घंटा जाय हे पुढे हांव सांगला तुमका एक क्लासांतू जगन्नाथ म्हळ्यारी ताणे राधेले विरहांतू तगेले हात पाय परा मेल्ट जावचे ते वृंदावना कहाणी रोहिणीन सांगताना कृष्ण राधेल सेपरेशन अंतस हंगा चैतन्य महाप्रभू राधेल भाव घेऊन कृष्णाल सेपरेशन अंतस तसल नमने विप्रलंब क्षेत्र म्हणून सांगून तिथलं प्रसिद्ध जावन आशिले महिम जावन आशिले जगन्नाथपुरींतू हे जाल्लेले शिक्षाष्टक सांगिले आता तुमका ते वेइंग स्केल एक नमुनशे अंदाज जावन आसू पुरा कितली जड वणस ये शिक्षाष्टकाक म्हणून ते देखून हे भगवद्गीतेचे सगळे सार शिक्षाष्टक आता ये शिक्षाष्टक तंतुले ये कडेरचे श्लोक ये हायेस्ट लेवल अर्पवताची भक्तीचे हायेस्ट लेवल अर्पवताची चैतन्य महाप्रभून संगीले एक हायेस्ट लेवल अर्पविले एक मनशाला इनर स्टेटमेंट ये कसं ये आश्लिष्य वा पादरतां पिनष्टुमाम आदर्शनान मर्म हताम करोतु वा कदना आज ओरिजिनल सोर्स कंचे म्हणा मी मना करून घे ओरिजिनल सोर्स संक मना करून जलरी द्वापर युगाचे काणीस हंगा कृष्ण केदनाय वृंदावनांतू राधेक पळोवचे वता एक दिसू राधा राणी कसं करता म्हळ्यार आज कृष्ण येत नवे
चंद करता म्हणून निकुंजवन पुरा चंद करून श्रृंगारसून ती वै तशीची भारी श्रृंगार कोरण बेसता राखून बेसता तीन कसली करची जाल्यारी एक मना करून घेऊ का कृष्णाले प्लेजर कृष्णाला सुखा कितरी कृष्णाला आनंदा कितर कृष्णा खुश शेवका म्हणाल कितरी तीन करचे प्रत्येक ती गेले काम तशी ती चंद जाऊन ते बेसून कृष्णा राखून बेसताना एक सक येऊन सांगता ओ राधे तू अंग राखून बेसल्या चंदी जाऊन कृष्णाला शिले ना तो आजी तुक मेळू या ना तो चंद्रावलीला चमकल्या ती गेल कुटीर अस म्हणून सांगता त्यांना राधेक मस्त बेजार जाता हे देवा हा हाका राखून बेसले शिकोरची हा गेला हा शिलेची के नाही तशीची म्हाका किडोचेक म्हणून सांगून म्हाका वेळ करून दर्शन दिवचे नाजाल्यार येवचे ना म्हाका तो मना गोंधळ करचे केन्ना अशीची म्हाका करचे हाणे हागेल बुद्धी हो सवणा हे लंपटा बुद्धी सवणा हो म्हणून ती लेखता आणि ती सांगता ललिता विशाखा ता चोरच नव्हता लंपटता ताका भितर रिग्गो नका ते रब्ब्यांनी भितर रिग्गो नका म्हाका नकतान पळोवचे येवचे म्हणून हे सगळं मान प्रेम ಅಂತ येवचे आमकां सगळं मना करून घेवचे ಸ್ವಲ್ಪ कष्ट अति प्रीती आशिल्ले कडेन चिक्के कोप मागीर मान परत चड ती सांगता नाका ताका भितर रिग्गो नका म्हाका पळोवचे येवचे नाका ताका म्हाका ताका पळोवचे नाका न्ही अशी करची वे म्हणून सांगता तशी कृष्णाक सुद्धी मेळटा हा राधे कोपल्या म्हणून कृष्ण कसं करता चंद्रावली काही सोण हुग्गी धावून येताना अंग द्वारांतू कुंजवनांतू द्वारांतू ललित आणि विशाख राबल्यांती हा तशें करून भितर वच्चे ना म्हणता तशें कोर नका इतेक मेगेले स्वामीनीक रडयलेले मेगेले स्वामीने तितली प्रीती करता तुका पळोवका म्हणून आशी करता तेन्ना मना श्रृंगार न्हू कितले वेळ जेल तीन राखचे केन्ना पळयली तू ती किडोचे नवे ना तीन सांगला तीन जावन सांगला तुका भितर रिगोचे नाचे म्हणून सांगून ते वेळार भारी दुःख जाता कितले सांगले रे हानी भितर रिगयना ती कसं करचे बा म्हणून कृष्ण तेकाड वता कसं करचे भितर रिगल्यार नवे हिक समाधान करचे राधेक ते वेळारी कोणा पौर्णमासी म्हणस ती पौर्णमासी म्हळ्यार वृंदावनात योगमाये तिने एक राधेलानी कृष्णाला प्रत्येक लीले अरेंज करची तिने प्रत्येक तांगेल मिलन केदन जाव का कसं सकड लीली जाव का पुरा तिने डिसाइड करची ती मेळता कृष्णाक ती सांगता कृष्णा कसं जाल्ले विशेष म्हाका भितर रिग्गू सोडा ते भितर रिगल्यार नवे एक नंबर समाधान करयेत म्हणून सांगता ताका ती पौर्णमासी सांगता तुका अशी काय रिगयना त्यांनी हे वेसार रिगयना खंडितच त्या नमने कोपायला राधिका काजी तू एक काम करी तू सन्यासील वेस घाली सन्यासील वेस घालनो केस पुरा काणो चंद कोण केस नटिले हाताय कमंडल पुरा धोरणो तू गोर सन्यासील वेस भितर रिग आणि कशी पुणे करून तिक मेळ म्हणता हा ते एकला एक आयडिया म्हणून सांगून कृष्ण कसं करता सन्यासील वेशधारी धोरणो चंद कर तंबूर धोरणो पद म्हणता आम कृष्णाल प्रेम दिता प्रेम कोणा जाई चंदे पद अस म्हाका विसरला या काणी हांव मस्त पुडी वाजिले गौर गोविंद महाराजाले एम्बैंकमेंट ऑफ सेपरेशन म्हणून असता तांतोच या काणी भारी चंद एक चॅप्टर असते हांव आतां सान कोण सांगता तशी तंबूर वाजून येताना ललित आणि विशाख थंय मेळटा ती सांगता प्रेम दितवे तू आमगेल स्वामीन रडतस आमगेल स्वामीन एक समाधान करतवे म्हणताना हो हांव समाधान करता म्हण भारी खुश जाला का भितर रिग हो भितर रिगून कशी पुणी राधे लोटो मस्त वेळो मिलन जाताना सन्यासी रूपार आशिल्लो कृष्ण सांगता तुगेल तोंड दाखय तोंड पळोवन हांव तुका तुगेले फ्युचर सांगता म्हणून सांगता तेन्ना तोंड ती गुंगट वयर करताना तांगेल दोळ दोळो मेळटा दोळ मेळताना तिक कळटा तो कृष्ण म्हणून कृष्णाकय मस्त खुशी जाता राधाराणी पळोवन धाराळ जावन उद्दा येता राधेल दोळे तुकून आनी राधाराणी अप्पा सांगता अशी केली ना तू म्हाका म्हणून सांगून तिका
प्रेम उक्कून येता कृष्णावेरी त्यांना तीन सांगची ते श्लोक आश्लिष्य वा पादरतां पिनष्टु माम् अदर्शनान् मर्महतां करोतु वा यथा तथा वा विदधातु लम्पटो मत्प्राणनाथस्तु स एव नापर. अशी सांगतून रोणती थंयची भोव चुकून पडता. म्हाका विंगड कोणेय ना कृष्णा तू शिवाय. तू कसले करी तू म्हाका पटोवन दरी मोगान ना जाल्यार म्हाका पाया मुळा घाल मस्ती ना दर्शन दिनातील बेस कस जाल्यार करी जाल्यार तू सोण म्हाका विंगड कोणेय ना प्राणनाथा म्हण सांगून ती थंय प्रेम उत्कृष्टार वचून ती थंय भोव चुकून पडता ना ते ललित आनी विशाखे आसता हे सकड पळोवन कृष्णाक तेगेले ಮತ್ತೆ ನಿಜ ಸ್ವರೂಪ ಎತ್ತ ಕೋಳೆಲೆತ್ತ ಹತ್ತಂತು ಮತ್ತೆ ಗುಂಗುರ್ ಕೇಸ್ ಎತ್ತ ಪೂರ ಎತ್ತ ಇಂತ ಎರಡ್ತಾ ರಾಧಾರಾಣಿಲಿ ಪ್ರೀತಿ ಪಳೋನು ಎದವ इतले प्रीतीवे म्हूण सांगून तेन्ना ते ललितन विशाखे सांगता तू वे हा चोरू हंगा अप्पा समगेल स्वामी नीक दुःख दिवचे आयला न्हवे बस भायर तीन सांगला चोर रिगोचनच म्हण वेस विंगड करून आयलो न्हवे तुका तेच वेस जाव का तू तेच वेसार असो का तू कळक का राधेल कष्ट राधेल दुःख एक क्षण तू लेट केल्यार कितले दुःख ती पावता तू मेळ्ळेल कुडल्या ती कितले आनंद पावता ते तुका कळका म्हूण सांगून तांणी सांगता ना हा वय हेच वेस म्हाका जाव का म्हूण सांगून तशी ताणे कलियुगांतू संन्यासी जावन ते राधेल भाव घेवन कशी जगता कृष्णा मेळटा आनी कितले सूख मेळटा म्हूण सांगून ते अनुभव करका म्हळ्यार कितें हांव तीन रिजन सांगिल्ले ते अनुभव करचे कितें ताणे कलियुगांतू चैतन्य महाप्रभू जावन येवचे साक्षात कृष्ण तो अंतू सगळे संशय केल्यार तुमकां कसले भक्तींत पुरोगती उन्नती जावचे साध्य ना. आता आमकां हे काणयेचे श्लोकाचे सोर्स कळले. आता कसं करका म्हळ्यार आनी लेवल कळले खंय केदना सांगिल्ले हाजे कोण श्रोत कोण जाग खंयचे सांगिल्ले हे पूर आमी बॅकग्राऊंड आमी मना करून घेतले. आता हे श्लोकातू आमी रेग्या हागोर हाजे अर्थ कसले आश्लिष्य वा पादरतां पिनष्टु माम् म्हळ्यार भक्तीचे उत्तम लेवल हायेस्ट हंग कसं जाता म्हळ्यार कृष्णाले अनुभव जाता प्रति एकल्याके हे लेवलार कृष्णाला अनुभव जाताना ते सांगचे हे देवा तू म्हाका प्रितीन फोटो धरले रिवॉर्ड न्ही पाया मुळा घालून जज्जिले रिवॉर्ड न्ही दर्शन दिनातील म्हाका कष्ट दिले रिवॉर्ड न्ही म्हाका तू मात्र विंगड कोणेय ना म्हण हे एक स्टेटमेंट आमी अशी आलोचन करया. खंयचे एक भौतिक जनाक मनोवैज्ञानिक कोणेय जावते बुद्धवंत कोणेय जावो हे कृष्णा लोकातून भायर आशिल्ले जनाक कृष्णा कॉन्शियसाचे लोकातून भायर आशिल्ले जनाक कोणाकय हे स्टेटमेंट दिल्ली म्हण जाल्यार खंडितच तांणी पिश्ये आमकां पिश्ये म्हणटात न्ही वे कित्याक म्हळ्यार कंप्लीट एक शरणागती प्रिन्सिपल शरणागती कॉन्सेप्टांतू नॉर्मली शरणागती म्हळ्यार अर्थ कसले आम्ही येदोरचे मनशालेगी सोलवलेंती तांकां आमगेले काही चड पवर आसत ना तांणी सांगिल खंयचेय वस्तू फोर्सिबली आमी करका हाजे अर्थ अशी न्हय सरेंडर म्हळ्यार आमकां खुशी ना जाल्यार तांणी सांगिल वरी करका म्हणून अशी मना करून घेवचे प्रति एकल्यान सरेंडर म्हळ्यार नॉर्मली ताजे कॉनोटेशन कृष्णा तू खुश आशिल वरी करी म्हाका म्हणून कोणे सांगली म्हण जाल्यार दुसरे ना भायरचे लोकांचे लेखचे वेरू अब्बा आमी कोणा आराधन करचे
कोणकी एकलो दुःखोच मनशाक मना दुःखयता दर्शन दिना पाया मुळागान जेजविता असल सकड एक कसले चूकी अर्थ करून घेताले जण कंचे केदनी भक्तीचे कॉन्टेक्स्ट कृष्णा कॉन्शियसनेसाचे कॉन्टेक्स्ट गोतना जाल्यारी कोण जाल्यारी हे चूकी अर्थ करून घेवचे वेळ नाही वे आता आमक मात्र गोत्तु आम्ही कोणाक सरेंडर जाल्यांती म्हणून तागेल स्थान कशी तो कोण म्हणून आमक मात्र गोत्तु कित्याक म्हळ्यार हे मटेरियल वर्ल्ड स्पिरिच्युअल वर्ल्डाचे एक प्रतिबिंब परवर्टेड रिफ्लेक्शन म्हणतात ते देखून हांग पुराय अशीच मना करून घेवचे जाल्यारी आमक गोत्तस कृष्ण कितलो ऑड एक बेनिफॅक्टर वरदायक म्हणून आमकां गोत्तस कृष्ण कितलो ऑड एक प्रीती करतलो मनीस आमगेलो आमकां हे सगळे ब्रह्मांडांतू कृष्णाला के चड प्रीती आमगेल वैरी विंगड कोणाकय असताल की ते आम्ही सुरेर मना करून घेवपाक हे मना करून घेतील करून घेनातील देखून आमके स्टेटमेंट सांगूक भंय करता सम आलोचन केल्यार हे भायरची जाणा कशीची तांणी लेखून जाल्या हे पिशे हे कसले एक 7 दिना हे कोणकी दुःखयतल मनशाक आम्ही सरेंडर जावपाक भक्ती म्हळ्यार जाल्यारी डिवोटीस जाल्यारी आमका धैर्य येतल की कृष्णा तू कसं जाय जाल्यार करी म्हणून सांगूक धैर्यार कोणाके प्रीतीन कोणाके सांगूक साध्यस की हे स्टेटमेंट इत्याक म्हळ्यार आमका भय आस आमका लॅक ऑफ कॉन्फिडन्स अविश्वास आस कृष्णा वेरी आम्ही हे अनर्थ एक विश्वास उणे आणि लॅक ऑफ कॉन्फिडन्स आणि ट्रस्ट हे गेल्ली शिवाय हे अनर्थ गेल्ली शिवाय आमका धैर्यारी सांगूक साध्य ना आमका समक गोतना कृष्णाल महिमे ते देखून आम्ही कोणा ऍड्रेस करत संती आम्ही कोणा संबोधन करत संती आश्लिष्यवा पादर तांपी नष्टुमा म्हणून ते आमका ते विषयांत आम्ही कन्फर्म जायली ती ते देखून खाली एक फिलॉसॉफिकल की थियरटिकल स्टेटमेंट मात्र आमगेले लेखाक आम्ही तितली पक्कू पावनी ती पक्कू पावनी ते देखून आमक भय आस कृष्णान मगल जीवनांत तुकून हे काढल्यारी ते जाल्ल्यारी मग कसले खुशी नतील मेगल जीवनांत कसले संभव जाल्ल्यारी कसले घटन जाल्ल्यारी हे सकड अनर्थ आमगेल्यान तू आमगेल्यान ते भय आशिल्ले देखून आमका आमगेल साधन करू कष्ट जाता आम्ही खाली थियरटिकली मात्र सांगचे तोंडान आश्लिष्यवा पादर तांपी नष्टुमा म्हणून कशी त्वमेव माता पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव पुरा तोंडान सांगता आम्ही बद आमक ते फीलिंग येत की बद तू अम्मा बद तू आनु बद अम्मानी आनु केदना काही चेरडू वाईट करता की मागीर आमके हे स्टेटमेंट सांगू इत्या भय ते देखून प्रत्येक तोंडान मात्र काय नाका आम्ही कोणी शरीर त्याग केल्यानंतर वर्ताना कसं सांगतात ते राम नाम सत्य हे सांगतात कोणा सांगची आहे राम नाम सत्य हे म्हणून मेल्लाल कशी ऐकना कहाण ना आता कसं ना आता जीव ना मागीर वरलेल जण नवी सांगचे म्हणून सांगून कंचे मरण जायनातलं गरले गे अशीची चेरडवान कंचे राम नाम सत्य हे म्हणून खेळताना सांगून ती हे तबेसरे सांगून ते म्हणतात तसे ते राम नाम सत्य नाही वे त्या वेळारी मरण मात्र वे गरले गे राम नाम सत्य हे ते देखून आमके पुराय तोंडान मात्र आमक बदची ते भय वचका आमगेल जीवनांत म्हणून जाल्यार कळका दावा वयर विश्वास जावका दावा देव कितलो होड ताका कसले असाध्य नाही
म्हूण आमकां मना वचका सुरू येयली. कुंतीक मस्त कश्ट येयले. कुंतीक तिगेल चेडवांक विष दिले. जळोवन जीश मारूंक प्रयत्न केले अग्नी घालून. मागीर सभेंत तिगेल सुन्नेले कप्पड तांडून तिका वस्त्रापरण करूंक ट्राय केले. जायनी कृष्णान वस्त्र अवतार घेवन तिका रक्षण केलेलें आसा. मागीर राक्षस येवन तांकां खावचे आयले ती वनवासा वेळार. विशान महाग्नी पुरुषाद दर्शनात असत सभाया वनवास कृच्छ्रता मृदे मृदे अनेक महारतास्ततो द्रौण्यस्त्रतश्चास्म हरे अभिरक्षिता. कितले कडेन ताका रक्षण केला तिका. ते देखून तिका समगोत्त रक्षण करू येत तो. म्हाका कष्ट जाल्यार कुडले तो येता. ते देखून ती कष्ट निमगयता देवा लागी. कष्ट येईल कुडले तागेल दर्शन मेळटा. विपदः सन्तु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शनम. कुंतीन सांगचे प्रार्थनीय. हे कृष्णा विपदः सन्तु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो. हे जगद्गुरो विपद दी तू म्हाका. निमगोन घेतस असले कॅरेक्टर श्रीमद भागवतान तू खयना. कष्ट दी म्हूण मागून घेतले. श्रीला प्रभुपादान तिगेल वयर एक बुक बरयला टीचिंग्स ऑफ श्रीमती कुंती देवी म्हणून. विपद आयल कुडले कृष्णा दर्शन जाता. तेवे कशें निमगयत असती. शाश्वत तत्र तत्र जगद्गुरु. शाश्वत म्हळ्यार केन्ना काही शाश्वत जावन म्हाका कष्ट दी म्हळ्यार अर्थ कसो शाश्वत जावन तुम्ही लोट आसता. ते ती मना करून घेतला. तशी आणि कृष्णाला तिगे लाग येयल्यार कसले फायदे तिका. दोन फायदे. अपुनर्भव दर्शनम. अपुनर्भव दर्शनमाक दोन अर्थ आसा. एक कसं म्हळ्यार पुनर्भव दर्शनम म्हळ्यार पुनर्भव हे भव सागरांत तू अपास अपास दर्शन करचे म्हळ्यार रिपीटेड सायकल ऑफ बर्थ अँड डेथ. रिपीटेड सायकल ऑफ बर्थ अँड डेथाक पुनर्भव दर्शनम म्हणटात. अपास अपास हांगाचे भव दर्शन जावचे ते ना जाता. पुनर्भव दर्शनम जाता. म्हळ्यार ते प्रिफिक्स ते तेजे नेगेशन दिता. ते म्हळ्यार कसले विद्या अविद्या तशी. म्हळ्यार कुडले ते ना जाता. नेगेशन मीनिंग नेगेटिव्ह मीनिंग दिता. पुनर्भव दर्शनम. पुनर्भव दर्शनम म्हळ्यार अपास अपास जल्म येवचे पण. अनेक कसं म्हळ्यार अपुनर्भव. अपुनर्भव म्हळ्यार कसले कोण आणि मुखारी जल्म येना की तन्नी ऋषी मुनी संत तन्नी अपुनर्भव तंगेले दर्शन. तंगेल दर्शन जाता. कशी कृष्ण तिकेलो तिक पळोवचे कष्ट राहिला ती आपयता. कृष्णा म्हण आपयलेले कुडले कृष्ण येता. कृष्णान येताना तिका तागेलोट्टू कोण पुरे संत शुकदेव सुत गोस्वामी मागीर शौनक ऋषी असिता देवल व्यास नारद पुरे तागेल मक्षी संत संतपुर तंगेल दर्शन जाता. तशी तिका गोत्तस विपद म्हळ्यार कष्ट नाही. साधारण कष्ट नाही. कृष्णाले विस्मृती जावचे विष्णूले विस्मृती जावचे तेची विपत आणि नारायणाले स्मृती देवचे तेची संपत. विपदो नैव विपदः संपदो नैव संपद. विष्णोर्विस्मृतिर् विपत विस्मृतिर्विष्णु संपत् नारायण स्मृति. विस्मृतिर विपदः विष्णोर. विष्णोर विस्मृती जाल्ली तेच ओड विपत. आणि आम्ही लेखीला वरी ते कळवून घेतले. हे गेले ते विपद नाही. कृष्णा विस्मृती जल्वे एक क्षणा जल्लरी तेची विपत. संपत नारायण स्मृती. ते ती सममना करून घेतला कुंतीनं. कसं काम करणी कृष्णानं हे पांडवा कितरी सारथ्य
सारथी जाल्लो तो अर्जुनाले. मागीर पार्षद म्हणल्यार अंतू अश्वमेध यज्ञांतू तक्का लीडर केलं कृष्णाक अग्रपूजा करूक. मागीर दौत्य सख्य मागीर सेवे करूक दूत जाल्लो तो. मागीर ताणे युधिष्ठिर ओड म्हळ्यार ताणे प्रणाम केला. हे सगळं कृष्णानं पुरा तांगेल नमने तांगेल विशयांतू कसले उस्क जावचे ना जाना तशी कितली तांकां राखला. सारथ्य पार्षद सेवन सख्य दौत्य वीरासनानुस्तवन प्रणामान स्निग्धेषु पाण्डुषु जगत् प्रणतिं च विष्णोर भक्तिं करोति नृपतश्चरणारविंदे. श्रीमद् भागवतम 1.16.17. कसं करनी ताणे पांडवांक ते धैर्य असू का. तो कोण झालेली ब्रह्मांडांत आशिल्ले भितर ओड वरदायक आशिल्ले भितर ओड कल्याण करतालो आशिल्ले भितर ओड सगळं काही श्रेयस हाडतालो. हे आम्ही ನಂಬಿಕೆ ದವರ್ಕ ಫಸ್ಟ್ ಕೃಷ್ಣ ಕಾನ್ಶಿಯಸ್ ಅಂತೂ हे ನಂಬಿಕೆ दवरनो आमगे केली म्हणजे री आमकां प्रगती मेळटा कृष्ण मेळटा हे कृष्ण प्रेम मेळटा. हेची प्रक्रियेचे कृष्णा कॉन्शियसनेस प्रक्रियेचे कसं हायेस्ट लेवल हेची हांगा चैतन्य महाप्रभू सांगता संती प्रदर्शन करता संती. कशी एक ब्रजवासी जावका जाल्यार कशी नमने आमकां मनोभाव जावका हेचे हांगा तांणी प्रदर्शन करता संती. हे सुरवेर आमी मना करून घेवका कसं म्हणल्यार कृष्ण अमंगल पुरे मस्तून काढता. ताण मस्तील्यारी वाड नाही मायन मस्तूच नाही. ताणे मस्तीलरी आमगेल अमंगल पुराय वता. खंडित काही आमगेल जीवनांत अमंगल जायना. कोण तक्का दृढ जावन तागेल ಒಟ್ಟು संबंध दवरून घेतला की तांका अनिष्ट करचेक कोणाके धैर्य येतलवे ताण आसताना. ते तिन्नी स्कंदांतू चतुष्कुमार वैकुंठ बागलाला येऊन पावताना ते दोग जण आड येतात जय विजय. त्यांना मस्त बेजार जाता. देवाक देव ते चतुष्कुमाराला सांगता तुमका मिगेले द्वारपालकन तुमका मना बेजार केला. मिगेले भक्तांक कोणी जेवते बेजार केले री तांका हांव खंडितक सोणा. कसले का मिगेले हातू जेवते स्ವಂತ हातू जेव हांव ते मिगेले हातू जलरी वाडणी हांव ते कट्ट करता म्हणून देवान संगीलस. चिंद्याम स्वभावमपि वह प्रतिकूल वृत्तिम. देव सांगता चिंतन करता स्वभावमपि मिगेले हात जेवते कोणे मिगेले भक्तांक हे केले म्हणजे री हांव ते तांकां सोणा. अशें आसतना आमी कसले का आमी भिवचे. आमी कृष्ण भक्तीन केन्नाय धैर्य आसूं का कृष्णाले आमी सेवक आमी म्हणून सांगून कृष्णा सोण विंगड ना आमगेल जीवनांत म्हणून हेची रुक्मिणीने हेच संगीले. रुक्मिणी तिगेले भावंडान पुरा शिशुपाला लोट वारडी कोरूक तयार करताना ती कागद बरयता कृष्णाक. कागदांतू कडेर तीन तेच सांगचे यर अंबुजाक्ष न लभेय भवत प्रसादम. हे अंबुजाक्षा तू म्हाका तुगेले प्रसाद मेळ्ळी म्हणजे री हांव जय ह्याम असून हांव मिगेले प्राण सोडता. वृत कृशान शत जन्म बी स्यात. अमृत कोरून मेगेले प्राण सोडता 100 जन्म जलरी वाडणे हांव तुका राखता म्हणून रुक्मिणीन सांगिलस. तशी जाव का कृष्ण मात्र पुरम का म्हणून आमी मनस्थैर्य करून घेवका. ते कर्णतील देखून आमकां भय जीवनांत. तशी हे स्टेटमेंट कोण सांगिले चैतन्य महाप्रभून कडेरी 100% सरेंडर जाल्ले कृष्णाक सरेंडर जाल्ले एक भक्ताले रूपार येवन सांगिले. तांगेले इन्नर स्टेटमेंट तांगेले ते कृष्ण लोकाचे
शाश्वत साम्राज्य त्या कृष्ण लोकाचे भाषे हे मना करून घेवचक आमका कृष्णावेरी नंबीक जावका कृष्ण आशिल्ले भितर ओड वरदायको म्हणून कोळका कृष्णान हेची भगवद्गीते सांगिलस सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज हाजी अर्थ तेची सर्व धर्मान परित्यज्य म्हणारी धर्म कशी सूर जाता आमगेल गुर्तु विंगड लौकिक जनालोटು लौकिक लोका ಒಟ್ಟು संबंध दवरलेल ಕೂಡಲೇ आमगेल गुर्तु विंगड रीती जाता हाव अम्मा हाव अक्का हाव बम्मण हाव कोणालकी बायल अशी म्हणून सकड आमका विंगड विंगड धर्म जावता ते सकड सोडी अंती सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज हाव शिव विंगड गतीना there is no consideration देव सांगता हे देखो नो मा शुचा हेच श्लोक अर्थ ते भगवद्गीतेचे ते कडेरचे श्लोक ऍक्च्युअली भगवद्गीते ते ಎಂಡ್ ಜತ್ತಕೈ सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहम त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचा हंग ಎಂಡ್ ಜತ್ತಕೈ विश्वनाथ चक्रवर्तीले भगवद्गीते सारार्थ वर्षिणी टीका अंतू विश्वनाथ चक्रवर्ती आज नंतर बरेल श्लोकाचे टीका पुराय हर दिवस उठून पळयताना विंद्रान कोच्चोन गल्लाके म्हण सांगून वपास बरयत वपास बरोवन वपास रात्री बैसून रात्री न्हिदून सकाळ उठयताना वपास विंद्रान खावन उडला तेन्ना तांणी लेखता काय जाल्ले भगवद्गीते या श्लोकू ಎಂಡ आनी मुखारी अगतीन काक टीका म्हण सांगून तांगेल बूक सरार्थ वर्षिणी ते मात्र तितले ताई मात्र तांगेल भगवद्गीते ते देखून ये शिक्षाष्टकाचे कडेरचे श्लोक आणि सर्व धर्मान परित्यज्य ते श्लोक पण एकल्याकस माशुचा भीव नका म्हणते देव इतेक म्हळ्यार आमके एक भय अस कसले पुणे आमगेले वत्तकी कसले पुणे जत्तकी मका म्हणून इतेक म्हळ्यार आमका आमगेल जीवनांतू कृष्णाला काही चड प्राधान्य आशिल्ले मस्त विषय अस ते वत्तकी हे वत्तकी कृष्ण प्रधान म्हणून करून घेयनी आम्ही गोपीस तंगेले कंचे सामान्य लौकिक जावन आशिल्ले बादयेत पुरा सोणू तांणी राता राती जाल्यार तंगेले गरतुलेक पुरा सोणू मर्यादा म्हळ्याले एक अस बैल मनशाले पुरा सोणू तांणी कृष्णा पळोवचे आयल्यांती ते वेळारी कृष्ण तंगेलोट रासलील खेळताना तांकां मान येता आपणे वाडे भक्त मेगेलोट कृष्ण रासलील खेळतच पळय नृत्य करतच पळय म्हळ्यार कुडले ते नाश करू कृष्ण अंतर्धान जावन दिसाना जाता अंतर्धान जाताना तांणी कसं करचे बा कृष्ण ना म्हण सांगून तांणी पुरा ओटूची गोपी गीत सांगता ती गोपी गीत सांगून तांणी रन्नांत सोद्दू वतांती कृष्णाक सोद्दू वताना ते पुरा कृष्णाल पायू खंय खंय चमकला म्हणून ते पाया गुर्त पळोवन तांणी रन्ना भितर वताना ते पायो गुर्तू आनी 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 भितर वतस तेन्ना तांकां कळटा गोपीसांक कृष्णाक आमकां मान येयल देखून आमकां दर्शन दिवचे उशिना आनीक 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 भितर वतस तो नक्का आमकां दर्शन दीन जाल्यार रिवॉर्ड नाही तागेल पायाक ते खूर्प शार्प आशिल्ले पत्तोरू कंटो पुरो ताका लागता आनीक आनीक भितर आमकां चुकून तो आनीक आनीक भितर वताना तितले सॉफ्ट आशिल्ले तेगेले मृदू जावन आशिल्ले ते पायाक कंटो पुरो लागता नक्का आमकां दर्शन दीन जाल्यार रिवॉर्ड ना म्हूण तांणी म्हाका शेता ती येते सुधा सुजात चरणाम बुरुहं स्तनेषु बीता शनै प्रियदधी मही कर्कशेषु तेनाटवी मटसित व्यततेन किं स्वेत् कूर्पादिभिर्धीर्भवत्तायुषाम्ना ते कूर्प जावन आशिल्ले ते कंठ पुरा ताका लागता नक्का वच्चे ताण दर्शन दीन जाल्यार रिवॉर्ड ना तो सुकार असो म्हूण सांगून मागीर तांणी येवन तांणी तागेले लील पुरा खेळू आसा
लील पुरा खेळणं एकली शकट जाता शकटासुर जाता एकली पूतन जाता आणि एकली तागेला हरदेर बेसन मस्तीता मारता हरदेक तशी पुरा लील करताना कृष्णाक मागीर खुशी जावन कृष्ण तांकां दर्शन दिता दर्शन दिनातील रप्तू येतो तागेले डिवोटीसाक तागेल भक्तांक दर्शन दिनातील मागीर कोणा ताण दर्शन दिवचे नेक्स्ट चॅप्टर फर्स्ट श्लोक त्याची तासाम आविर्भूत शौरी स्मयमान्य मुकांबुजा पीतांबरधर स्रग्वी साक्षात मन्मथ मन्मथ साक्षात मन्मताल मन्मतो तितलीच चंद जावनो पीतांबरधारी जावनो कशी हसूनो स्मयमान मुखांबुजात तोंडार चंद एक हास हाडोनो इतली खुशी करतो तागेल भक्तांक गोपींक पुरा तशी तो आमकां दर्शन दिना आमकां कष्ट दिता कसली कसले आम्ही आलोचन करू ना पुरा तो आमकां श्रेयस करतलो ते भय आम्ही कडका भय कशी येवचे भय म्हळ्यार कसले 11 स्कंदान तो 2 अध्यायान सांगला भयम द्वितीयाभिनिवेशत स्यात् ईशाद अपयत्यस्य विपर्ययो स्मृतिः अस्मृती दावाक विसोरचे आणि ईशाद अपेतस्य ते ईशाले तो कोण विमुख जावचे हक्क म्हणचे भयम द्वितीय कृष्णाला तो कोण विंगड दिसचे पुरा कृष्ण अनुभव करका आम्ही कृष्णूच जावन कृष्ण नाही म्हणलेला अनुभव जाल्यार कुठले भय सूर जाता जाल्यार तो कोण ते आम्ही सुरे मना करून घेऊ का आपण संस्मृतीम गौराम यन्नाम विवशो गृणन् ततः सद्यो विमोच्येत यद् बिभेति स्वयं भयम् भागवतम 1.1 वतना 14 की म्हणून तशी दिसता म्हाका उडगासना यद् बिभेति स्वयं भयम् भयची स्वय आमकां कोण भिवयत की ते भय हे कृष्णा पळयला रे तोची भित्त काय तसल कृष्णाक आम्ही आमगेलो वच म्हणले करून घेतले री मागीर भय आसताल आमकां देखून आम्ही प्रति एकय सेकंडरी मिनिमाइज करता आमगेले विंगडा पुरा दिवची इम्पॉर्टन्स पुरा इत म्हळ्यार 3 स्कंदान तू दावान सांगला कोण कृष्णा केन्नाय प्रीती करता की ताका हे लोकांत तू कसले अप्राप्य म्हूण ना के पुरे ताका मेळटा के प्राप्य जाता के जाल्यार ताका मन आवडता के हे लोकांत तू विंगड कसले कृष्णा सोन कस वस्तू तुच्छ म्हण ते मना करून घेवका आमी ताका कृष्णा केन्नाय खुशी करका गुरुवर्यांक केन्नाय खुशी करका हे टॉपिक आम्ही सूर केलेल कशी विंगड जण हे ऐकले री आमकां पिशे म्हूण लागता ती पिशेच आम्ही ओपून घेता ती आमगेले मार्ग ये पिशी म्हूण लेखले रिवड ना आम्ही कृष्णाले पिशी जावका इथे म्हळ्यार लोकांत प्रत्येकले पिशे पळोवचे गेल्यार एकल्याक नामा पिशे एकल्याक सौंदर्य पिशे एकल्याक शक्तीचे पिशे प्रत्येकले भोगवृत्तीचे पिशेची पैरी रुक्मिणी प्रिया विंगड कंचकी एक लेक्चर प्रभुजी एक लेक्चर सांगता ती एकले ना हे लोक जण पुरे वंचक पुरा जणे मोस करतलेची म्हणून सांगून तिने इफिल टावर आवट बार्डे करून घेतली तिकेल नाव मिसेस इफिल म्हण अशी सकड नमुने नाना तर पिशे संती लोकांत आम्ही कृष्णाल पिशे हाई क्लास हाई लेवला पिशे आमकां गोत्तस आम्ही समसंती म्हणून तितली कडले पुरो पुरंदरदासान सांगेलस कृष्णाल पिशे भारी लायक म्हण तांगेले पद अस ते हरिकथे जण पुरा म्हणतात भारी चंद ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಎನಗೆ ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಎನಗೆ ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಜೊತೆ ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಅಚ್ಯುತನ ನಾಮವೆಂಬ
ಮೆಚ್ಚು ಮದ್ದು ತಲೆಗೆ ಏರಿ ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು ಎನಗೆ ಹುಚ್ಚು ಹಿಡಿಯಿತು. इसे सांगेल स पुरंदरदासान. ते देखो ना ये दुसऱ्या कुपिशी मंदिरचे विषय आम्ही मस्त ये ट्राय करून घेतलाय, मना करून घेऊचक मी जाऊन तरी या टॉपिक डिस्कस करचक अनर्ह आम्ही जाल्यारी एक श्रम केला आम्ही मना करून घेऊचक. भक्तीचे हायेस्ट लेवल कसं म्हणून मना करून घेतला, ताजी ओट्टो आम्ही कंचे लेवलार असं म्हणून मना करून घेतलं. जाल्यारी जायना आमची मित्यान म्हणून सोडू ना, लाईटली काढू काही ना. हे आम्ही वर्कआउट करका ताजी वैरी चैतन्य महाप्रभून सांगितले वेरी सुरवेरी नामाचे 7 बेनिफिट्स सांगले त्यांनी. मागीर ताजे दौर्भाग्य ते आम्ही फॉलो करना ती म्हळ्यार ते दौर्भाग्य ते त्यांनी एक्सप्लेन केले. मागीर ते प्रोसेस एक्सप्लेन केले तिनीचेंतू आणि तृणाद पिशुनीचे ना म्हणून सकड सांगून येताय हरी सदा हरी कीर्तनीय करका ते एक थंय पावल्यारी ते स्थितीर पावल्यारी आमगेले अनर्थ निवृत्ती पुरा वता. नेक्स्ट श्लोकांतू आणि नॉलेज येता आमका. नॉलेज कसं येता, न धनम न जनम कसले नका तू मात्र पूर्दवा म्हणून सांगून नेक्स्ट श्लोकांतू मेगेल स्वरूप मಕ್ಕಳೇ हांव कोण म्हणून सांगून नॉलेज येवन दयकोर नो प्लीज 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 कृष्णा मक्का तुगेले पाया मुळांत एक धुळी करी म्हणून मागून घेतात ती. मागीर संच आणि 7 अध्याय तो भाव येता, आसक्त जाऊन भाव येताना तांतो सिम्पटम्स ऑफ लव पुरा दोळे तुका उद्दा येवचे. एक क्षण तुका उडगास कडे विसरले ते एक युग शे जाऊन दिसचे. हे सगळे लक्षण प्रेमाचे जाऊन ते कृष्णावर भाव येऊन झाल्यानंतर ते भाव आटून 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 कृष्ण प्रेम येता. कृष्ण प्रेम येताना ते भय येईना कसले येईना. त्यांना आमगेले कृष्णूच आमका अनुभव जाता. प्रत्येक कृष्णूची तशी अनुभव जाताना आमका ते आश्लिषवा पादरतांपी नष्ट म्हळ्यार ते विषय जेन्युइनली म्हणतात ते सहज जाऊन आमगेले हृदयातून येता. इथे म्हळ्यार आमगेले अनुभव तीव्र जाता. देखून हे आम्ही अनर्ह जाल्यारी मना करून घेवचे ट्राय केला. दावान सांगला शृण्वीत भक्त्या श्रवयेत वोषितम जनार्दनस्याशु हृदय प्रसीदती. भक्तीन सांगल्यारी भक्तीन ऐकल्यारी खंडित तागेल प्रीती पावयेत म्हणून सांगेल असं. आणि तागेल विषय कोण तागेले अपार जावन आशिल्ले ते लील केला ते कोण मना करून घेवचे कंप्लीट साध्यस मना करून घेवचे साध्यस म्हणून लेखिलय. तागेले मती भ्रष्ट जाला. सवय बत भ्रष्ट मतिस्थ वैशते य कर्मणाम पारम पार कर्मणा यद योग माया गुणयोग मोहितम विश्वम समस्तम भगवन विदेहिशम. यद्ना गुड फॉर्च्यून दितलोची शम म्हळ्यार गुड फॉर्च्यून यद्ना भाग्य दितलोची तो हे दखून तक्का अळत करू साध्य ना. तागे लील कसं म्हणून आमका आठवच येताय साधिना ताणेची आमक ते मना भितरी हे कोर हे शाश्वत साम्राज्याचे भाषा आमक ताणेची मना करून घेवका इतलेची. हे वर्कआउट करची म्हळ्यार खाली आम्ही जप करका. हे जपाक इम्पॉर्टन्स दिला चैतन्य महाप्रभून. आमगेले परंपरेन ते आचार्यांगेले तंगेले एक जपानिष्ट पळयल्यारी आमका इतली उत्साह येता म्हळ्यार कोणेय जावो. आमगेल प्रभुपाद 64 राउंड्स करतशील तंगेल गुरु श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांनी 11 वर्ष की 19 इयर्स की समौडगा सयाना मक्का डेली 3 लाख जप करत आशिल्ले ती. मागीर एक बंदा कसं की शिजन पोटा खाऊन वापस जप करू बेसचे. पावस येताना तंगेले ते कुटीर
पोवून तशिले जाल्यार रिते रिपेरी करून बेसना तिला ताजे सत्ती दवरून सत्य मुळा बेसून जप करतशिले तितली जप करून त्यांनी 19 years मागीर प्रिचिंग स्टार्ट केलेले आम्ही सकड कसलेही नाही कसं की सकड सांगचे आणि ऑड कसं की प्रीच केले म्हणून आम्ही लेखचे तितलेची आमका प्रीच करची तर अर्हत ना हन्नी कोण गौर किशोर दास बाबाजी त्यांनी टॉयलेट वचून कोणाही बात दिता ती बाहेर बसल्यार एकदम पाय पडोक येता ती म्हणून सांगून पब्लिक टॉयलेट वचून क्लीन करून ताजे भितर बागेल घालून जप करतशिले तितले व्हड आचार्य परंपरा आम्ही आयल्यान ती तेची आमकां ते परंपरा हाडली ना दावाला तेच एक भाग्य हे जन्म जन्माक दावाला विसरू ना इतले एक दावान केलेले आमगेल वैरी करुणे जगन्नाथदास बाबाजी त्यांनी 140 years तांगे लील प्रकट केले 140 years त्यांनी हे भुलोक आशिल्ले ती कितले म्हळ्यार तांकां कडेर कडेरी तांगे दोळे रप्पे ओपन करू जायना बघून आसचे त्यांनी चमकूचे जायना उठोवचे जायना तेन्ना तांकां तांगेले सर्वेंटान मागशी बुट्टीर घालून वरचेशील तांकां जगन्नाथदास बाबाजी एक जागेतून अन्य एक जागे त्यांनी 6 महिनो मायापूर आसूच 6 महिनो खंय वृंदावन आसूच तेन्ना तांकां वाटेरी एक पंथा भजन करतले जण मेळटा खंय चैतन्य महाप्रभूले जन्मस्थान मेळटा एक पंथा तेन्ना पुरा त्यांनी तांकां चमकुच्या कुडवान बुटी भितर घालून वरचे बिहारी प्रभूजी ना ते जाग भजनाचे भजन ऐकले कुठले हरे कृष्ण महामंत्राचे कशी त्यांनी हुड्डून बाहेरी नांदतशिले ते एत्तर त्यानं म्हणा हेतर हुडतशिले अपास भजन जाल कुठले बुट्टी भितर बेसून बेसतशिले तेन्ना त्यांनी 3 दीस काय नातील बेसची काही कुडा भितर बागेल घालून मगेला उल्लोचे येऊ नका म्हणून सांगचे काही दासा लागी आणि जप करचे काही 3 दीस एक पंथा 3 दीस जाले काही बाहेरी अनंत के 4 दीस काही उल्ले अनंत काही त्यान बिहारी प्रभूजी वचून सांगता काही स्वामी 3 दीस जाल्ले 4 जल दिसाची 5 दीस जाल्ले 5 दीस जाऊन तुम्ही कसले पडटा काय नी कसं करचे हा मागीर कसले आसूचे म्हाका खाता ना बेजार जाता हांव कसले कोरवे प्रसाद कोरवे म्हणटा ना खूप येत तांकां खावची येसची वे जीवनान तू जप करी बैसून खावचे दाय आशिल्लेची खावचे भूक जाता ना पपी ते करचे ते आताच तयार करकावे ताका म्हणता काही तुवें बेसून जप करी म्हणता काय बेसून जप करयता काही 1 दीस चल काही 2 दीस हर दिवस एकादश काही ते दीस जप करता काही खावचे काय ना काही पपास 3 दीस द्वादशी तांकां जोर भूक जाता काही मत्ती गुंत काही बिहारी प्रभू त्यानं सांगता काही म्हाका भूक जाता जप करी भूक भूक यो तुमकां जाता की म्हाका जायना म्हणटा ना त्यांनी वै वे तशें रे काम करी ओ ते राबो न्हू 3 वेळा चप्पाळ मारी म्हणटा काही क्लॅप मारताना 3 वेळा बिहारी प्रभू ना कोण की एकलेत काही तो दुडवाळ काही कसले हा तुम्ही हांगा आसता म्हणून म्हाका सुद्दी मेळ्ळे म्हणून तुमकां पळोवचे आयला म्हणटा काही आणि म्हाका कसलेय नाका कसलेय जावकावे म्हणटा निमगे ताना म्हाका कसलेय नाका भूक जाता कसले हाण दिते ती प्रसाद म्हणटा ना ते लागी दवाखाना तो कोण कसो सकड बग काही ते पुरा हाण दिता काही महामंत्राक सदृश जावन कसले ना न नाम सदृशम ज्ञानम न नाम सदृशम कर्म न नाम सदृशम धर्म कसले सदृश जावन ना ताजे ओट्टू केन्नाय जप करीत आम्ही लेखो पुरंती आम्ही गृहस्थ आमकां साध्यस्वे अशी सकड इतके जप करू असो आम्ही इतले करची नका मिनिमम 100 राउंड पुणे केले पुरो प्रभुपादान सांगिल्ल्या वेरी एक पंथा हन्नी आमगेले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरजी ल्हान भक्ती विनोदास ठाकूर तांगेले मेळू येता काही हंगेले जपानिस्ट पळोवन हेची म्हाका जावका जाल्यार गुरू म्हणून खंडित करून मना लेखून तांगेलो स्पेंड करता काही हांकां पळयलेले कुडले जगन्नाथदास बाबाजी ना इक्र दिसू कुडा भितर तांणी 2 जणांनी बागेल घालून कंटिन्युअस जप करची साध्यस्वे आमकां आठवचे साध्यस्वे तितले पॉवरफुल नाम तेसल परंपऱ्यांत आमी आयिल्ल्यान ती कितले ताई म्हळ्यार रसिकानंद प्रभू म्हणून चैतन्य महाप्रभूले भारी डिवोटी तांणी एक पंथा दांत घासता आसतना ते गांवतूल एकले येवन म्हणटा की प्रभू आमगे गांवांत तूं एकलो व्हड एक
तंत्र गोतील मन शाईला तो कसं की मंत्रपुरा म्हणता मंत्रपुरा म्हणून एक बड्यावर बसता आणि शिवता म्हणतात काय उलाय ना का दानगस्तच खरं शिकानंद प्रभूजी त्यांना बिहारी प्रभू सांगत काय ऐकत वा सांगितलंय म्हणून पप्पा सांगत काय म्हणत काय कसं तुम्ही आश्चर्य कर ना ती ऐकण्यातील वरी करता कसं म्हणतात त्यांना 4-5 पण सांगता खूप येत काय त्यांना कसं ते ऑड विषय येऊ म्हणून सांगून सान एक काडिया कुडकू काणू ताजेवर बसत काय आणि अशी हुबून येतात आश्चर्य जात काय पळून या गावतल्या यो यो सांगता काय हुपचे नाही नांचे ऑड विषय नाही दिसाना जाऊचे ऑड विषय नाही अदृश्य जाऊचे नाम जप करियंती नाम जप एक क्षणात सोनू कांती जिब्यार केदनाय नामस्मरण करियंती म्हणून सांगत काय तशी आम्ही एकदम जप कर का याकडे आम्ही कसं कहाणी ऐकूच म्हळ्यार आमका जप करू का उत्साह जाऊ का म्हणून ये श्लोक अन्य कसं म्हळ्यार राधा राणीना कडेर सांगची ना कृष्णान वत्तची मथुरा वत्तची वृंदावन सोणू तिक्का पळेले कडेन पूरा काळी वस्तू पूरा कृष्णशे दिसत एक कोणतं कुर्वा यायला री तेवी कृष्णशे दिसत तर कृष्णा कसला हे रूपा राहिला तू डोंगी करत मक्का म्हणून भ्रमर गीत सांगत ती किती ते म्हणल्यारी ललिता विशाखला ते सांगत काय ती तुमगेल केस पळयता म्हाका कृष्णाला उडगा सेता खंय असतो तुम्ही इथं केस काढची चांग म्हणून ललिता विशाख कडेरी केस तय मुंडन करून घेता काय आमगेल स्वामीने कष्ट जावचे नका म्हणून कितले तय म्हळ्यारी त्यांचे एक वणतेरी एक सान एक वाट पळयल्यारी कळे जाऊन कसले पळयले कृष्णांग असं म्हणून धावून वचून ते आजी भितर तुकून चमकल्या मथुरा प्रमाण कृष्णा पावता म्हणून कृष्णाला पावत म्हणून ती वचून माती दाडयत चिंकी तसल स्थिती राधेले तेची स्थिती कडेरी चैतन्य महाप्रभू अनुभव करता कंची पळयला खंय कृष्ण म्हणून ते देखून हे साक्षात राधेले श्लोक चैतन्य महाप्रभून सांगताना त्यांनी उत्तम स्टेज असतात त्यांनी कसले अवतार घेतले त्या अवताराचे उद्देश तांका कळले राध कसं अनुभविस्तशिली म्हणून सांगून चैतन्य महाप्रभू कळले ते सुख कसं ती पावतशिले कृष्णा पळयताना म्हणून चैतन्य महाप्रभू कळले ते देखून तेच श्लोक तांगेल तोंडा दुखून कडेर येता ते देखून कोणाकय खंयचे एक तांगेले उद्देश साधिसले म्हण जाल्यार उदाहरण क्रिकेट तू ना जाल्यार फर्स्ट परीक्षे फर्स्ट रँक आयले तसं सकट जणाले इंटरव्यू घेवचे तुमगेलो अनुभव कशे जाले तांणी सांगता आम्ही अशी मस्त प्रयत्न केले रात दिसू तशी अशी इतले वरस केले म्हण तांगेलो अनुभव सांगता तशीची चैतन्य महाप्रभू लगी आणखी निमगेले काही तुका आता कसं अनुभव तुगेल कसं म्हणून सांग म्हणता ना त्यांनी सांगेल ते हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे हे मंत्र तांगेल तोंडा तुका नाही तितली ना अनुभव त्यांनी ते सुख अनुभव करताना तांगेल तोंडा तुका नाही मंत्र त्याच्या मी आजी पुरवण काण म्हणचे हरे कृष्णा करून त्याने तशी जावचे नज्ज हे आम्ही सगळे इतले मना करून घेऊन आम्ही उत्साह रे आमगेले ये गुरु महाराजान आमकां सकट दिल्लेले प्रभुपादान दिल्लेले ये हरे कृष्णा महामंत्र आम्ही उत्साहपूर्व करून आम्ही आमगेले इंटेन्सिफिकेशन ताजी चड करता इंटेन्सिफाय करून ताजी डेप्थ प्रितीरी जप करून आम्ही हे मनुष्य जन्माचे सार्थक करून घेवका म्हणून आज हांव 10 मिनिट चड उलयलें आसा नाही करून माफ करका तेमी गेले शिक्षाष्टकाचे कडेरची 2 वर्स आयकून कोणाल्यान ती कसले पुणे स्फूर्ती आयला म्हण जाल्यार ताजे क्रेडिट पुरा मिगल गुरु महाराजाक आणि अन्यथा कसले तुमका बेजार जाला म्हण जाल्यार अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देवा क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरी बोल माताजी. हरे भारी कृष्ण. चंदूकरनं आईच्या सेशन चंदूकरून एक्सप्लेन केला अशी दत्ता आशिल्ली की हांव सान आसतना आना आमकां श्लोक सांगचे आशिल्ले, स्टोरी सांगचे आशिल्ले. आज्जा आना मन माव मन पुरा त्या उडगस आयले म्हाका आजी तशी चंद रितीरी सांगून दिला. कोणाले कसने क्वेश्चन्स आसवे निमगू वेत. क्वेश्चन्स डाउट आस की कोणाक. आयची सेशन अंतू माताजी सांगे सेशन अंतू इम्पॉर्टंट म्हळ्यारी फर्स्ट आम्ही धर्म पालन करता मागीर आम्ही विंगडा शिकोका. आम्ही करनशी ते आम्ही विंगडा शिकोचे ना. फर्स्ट आम्ही पालन करता ते मागीर आम्ही विंगडाक शिकोवन दिवका म्हणून सांगिल्लें आसा. आणि चैतन्य महाप्रभू खंयचे खातीर हे मटेरियल वर्ल्डाक भक्त जावन आयलो, कृष्णाल भक्त जावन आयलो म्हणून भारी चंद रितीर सांगिल्लें आसा. तशीची अनेक रिजन म्हळ्यार राधा राणी कशी मोग करतशिली कृष्णाक आणि ताण नाशी ती कशी ते अनुभविस्तशिली म्हणून पळोवचें आशिल्लें. त्या रिजनान वरे चैतन्य महाप्रभू हे मटेरियल वर्ल्डारी भक्त जावन आयलो म्हणून चंद रितीर सांगिल्लें आसा. अनेक इम्पॉर्टंट म्हळ्यार राधा राणी आणि कृष्णल स्टोरीन कृष्ण संन्यासी जावन आयलो. तिका बेजार जाल तेदना तो संन्यासी जावन भितर आयलो म्हणून त्या स्टोरी चंद रितीर सांगिल्लें आसा. आणि कुंती देवी ती रिक्वेस्ट करता कृष्णाक केन्नाय म्हाका तू कष्ट दी, हांव तू केन्नाय पळोव येता कष्ट दिल्यार तू म्हाका रक्षण करूं येता म्हणून त्या श्लोकान तू विपदा संतुत शाश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शनाम यत् स्यात् अपुनार भव दर्शनाम. कष्ट दिल्यार तू म्हाका रक्षण करू केन्नाय येता तेदन हांव तू केन्नाय पळयता म्हणून ती कुंती देवी कृष्णा लागीं रिक्वेस्ट करता. त्या काणी भारी चंद्रितीर सांगिल्लें आसा. आणि भक्त रुपारी चैतन्य महाप्रभू खंयचे रितीरी आयलो आणि ताणे हे 8 श्लोक खंयचे खातीर बरयले त्यावर चंद्रितीर सांगला. आणि कृष्ण आमकां केन्नाय रक्षण करता, तो कष्ट दिता आमकां रक्षण करना, केन्नाय कष्ट दिता अशें केन्नाय लेखुना. आमी ताका भक्तीन श्रद्धेन प्रितीन प्रेयर केल्यारी तो आमकां रक्षण करता आसता, केन्नाय आमगेलो आसता म्हणून भारी चंद्रितीर माताजीन सांगिल्लें आसा. तो आमकां रक्षण करता केन्नाय आमगेलो आसता जाल्यार आमी सोळ माळ जप चंदू करून डिपार भक्तीन करता तेदन तो आमगेलो केन्नाय आसता. आणि तांणी आमी त्या प्रेम भक्तीचे लेवल पावयत म्हणून माताजीन चंद रितीर सांगिल्लें आसा. माताजी हांव तुमकां वपास नमन करता. तुम मस्त मस्त धन्यवाद चंद रितीर आयची सेशन पोवन दिला. हरे कृष्ण. तशीच अनाउन्समेंट आसा. 1 एप्रिल शुक्रवार येता
8 श्लोकाच्या लास्ट 2 लाईन्स सांगू येता सती हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी हांनी हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज हांगेले शिष्य दावन सती तशीची 2 एप्रिलाक शनिवार येता डिमन्स इन वृंदावन केसी उधारा ही सांगू येता सती हिज ग्रेस बलराम किंकरा प्रभुजी हांनी हिज होलीनेस जयपताक स्वामी महाराज हांगेले शिष्य दावन सती तशीची 10th एप्रिल रामनवमी निमित्त रामायण सिरीज येता कोंकण नेक्स्ट वीक स्टार्ट होता तशीची भागवत पुराण कोंकणी हाजे 2nd बर्थडे वरे ता जोटूची सो सिरीज स्टार्ट जाता सोमवारू बुधवारू आणि शुक्रारू 8th एप्रिल दाखून स्टार्ट जाता तशीची संपूर्ण भागवत परायण 12th एप्रिलाक कोणान पार्टिसिपेट करचे असलरी माया माताजी विद्या माताजी आणि भारत माताजी हांगेले नाव दिवका तशीची हा मुरलीधर चरण प्रभुजी हांका धन्यवाद करता असल सेशन्स अरेंज केले निमित्त आणि म्हाका बरे चान्स दिले निमित्त हांव तांकां धन्यवाद दिता प्रभुजी नरसिंह आरती स्टार्ट करियत की नरसिंह आरती स्टार्ट करियत की प्रभुजी ओके समाजाचे भय निवारण कोर्स खातीर आम्ही नरसिंह प्रणाम मंत्र नरसिंह आरती स्टार्ट करूया जय नरसिंह श्री नरसिंह जय जय नरसिंह देव प्रल्हादेशा जय पद्मा मुख पद्मा भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद दायिने प्रह्लाद दायिने हिरण्याकाशीपूर्वक्षसा सिलतंका नखालये इथो नरसिंह परतो नरसिंहो इथो नरसिंह परतो नरसिंहो यतो यामि ततो नरसिंह यतो यामि ततो नरसिंह बाहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो बाहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहम् आदिं शरणं प्रपदे नरसिंहम् आदिं शरणं प्रपदे तव करकमलवारे नखाम् अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव कर कमलवारे नखा अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु
तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज निताय गौरांग हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौरांग हरि बोल जय श्रीला प्रभुपाद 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 जय श्रीला प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव वंशकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितनां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे। बोलो श्री राधा कृष्ण परमात्मा की जय। श्री श्री कृष्ण बलराम की जय। निथाय गौरांग की जय। प्रहलाद नरसिम्हा स्वामी महाराज की जय। श्रीला प्रभुपाद की जय। आयचे सेशन हांगाच आम्ही संपन्न करूया। हरे कृष्ण।